दो बंदूक थी उनके। हाँ। जोरदार होने चाहिए, मैं आग से चला कर बगल भर के। ले बेटा, मैं भर भर दूँ, तो चला दूँ। बंदूक जो है करे थे। हाँ। तो गांव में है कोई नहीं, उन्हें बेइज्जती होगी। मैं लाग के चलाण। पीछे तो अरमान भाजे भाई, बाहर पड़े पटकड़े जुत्ती छोड़ के, और रस्ते भी आवे थे, सुन लिए ना भी, ये बाहर, ये फिर नहीं लाग दिए, संध आले के। फिर संध ने लूट के ले फिर ये। रत्तक आले। रत्तक आले। अच्छा बाबा जी, अपना जो जलवाना गांव था, जलवाने में से ठरी भी उठी से निकल के आई? हैं? ठरी। ठरी में नहीं, रत्तक भी, जलवाना भी। रत्तक, ठरी, ये जलवाने में से निकल के आई थी ये? हाँ। ठीक हो गया। ना, बाबा मीता था। हाँ। लंबरदार था, बड़ी चल थी। अपने रत्तक का? ये जलवाने का? बडेरू था अपना। अपने रत्तक का? हाँ। अच्छा, बाबा मीता। मीता, सोहना बड़ा था। अच्छा। फिर उसका होया बाबा काला। हाँ। काला, बहुत घणा काला था। अच्छा। ते वा कहंदा इसने, मैं पर अब चाहे तुम जरा बैठे हो, नहीं, कोई झगड़ा, कोई पूछ ले, किसका, कह देंगे, मैं जगह, मैं तो जिंदा ही मर जाऊंगा। जिंदा ही मर जाऊंगा। सही। एक दिन भाई, जाटां गाम था बड़ा। बड़ा। और पंचायत हुई, बाबा मीता जा रहा। हाँ। कोई झगड़ झुगड़ पड़े, कोई रौला हो गया। मस्ता मस्ता जाट तो उसने यो मारा थप्पड़, बाबा मीता के। अच्छा। थप्पड़ खा खा गया। और पंचायत में दुनिया मेरे गाम कट्ठे, रुक्का पड़ गया भाई। मीता लंबरदार कर तो गाला के थप्पड़ मारा मस्ता जाट ने। आकर अपने अंदर पड़ गया। ताला ला दिया। रोटी टुकड़ा देवा, उठे टट्टी पेशाब करावा, ते कह दे ताला ला दे। बोले, के बात है? मेरे जाट ने मारे, मैं बाहर निकलूँ, के कहेंगे, इसका मारे। बाबे काले ने भी सुन ली। काले ने के काम करया? बैठ के मैं ते काठी ठा के, घोड़ी पे पीड़ के, नौकरां ने बोल्या, पीड़ो। पीड़ दी, तलवार तार दी, ठा ली, लेके गया उठे जाके। ये गया उठे रिवाज था गाम में, घोड़ी से तले उतर लेते। गाम में बड़ते घोड़ी से तले उतर ले करते। ते वजन का बोला, "रे, कौन सा?" जाट बोला, "कौन आया?" घोड़ी पे चढ़ आवा। अगले वो आया कि मैं तो खुशी में आया, मुबारक देण। किसी, अगर हमारा दुश्मन था एक रत्तक आला मीता, उसे कहाँ थप्पड़ मारा, कौन से ने मारा? अरे मैं मिलते ले ना। अरे वाह, मन्ने मारा। अरे आइए, आइए। मारी तलवार, सिर तार दिया। क्या ही बात है। तार का सिर तार दे घोड़ी भज लिया। हाँ। पीछे को रली और रली और करे थे। ये घोड़ी कोई माड़ी मोटी थी नहीं, बाबे नहीं थे। अरे, नहीं, आए, आजा, आका, बस फिर पानी पुनी में धोया। माँ ने बोला, "खोल ताला।" ना, तेरे बाप ने खोल। आ, खोल। मेरे यार, तेरा पोत नहीं हटदा। अक बेटे, क्यों खुलवावा है? अक बाहर फिरता हूँ। अक बाहर किस तरह फिरूँ मैं? मेरे थप्पड़ मार रखे उन्हें। मेरे थप्पड़ मार रखे, सारे मुल्क में पड़ गया रुक्का। ओ अब्बा, तेरे थप्पड़ मारने वाला इस दुनिया पर रह जे, इतने काला जीव है। हाय, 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 क्या ही बात है। काले खां जीव जो तेरा मार कर रह जे। खोल, ले आ, इसने मारा। खोल ले, ताला खोल कर, लेकर इसका सिर, अरे वाह रे मेरे बेटे। क्या ही बात है। छाती को लाया, चुंबिया। हाँ। फिर जड़े भी जांदा, काले खां ने गेल रखदा। जो हमारा बाबा था, अब्दुल गफूर का बाप, हाँ। काले खां। काले खां गेल रखदा। 2 मील पे कब्र थी गाम तै। और तस्वीर थी, करमस का बाग था, और म्हारा भी खेत था उठे। पहले म्हारा था, उसका आगे था। यहाँ लुगाई, म्हारी बुआ बुढ़ बुढ़ गई, तस्वीर ले वहाँ छोड़ कर। भाई, हमने बोला, "तुम उरे बैठे रहो।" बाबे का आदमी, दो कब्र चिट्टी अंडे वर्गी। हमने किधर किसके? भी बोला, "जरा दो घोड़े पै जे भाई, एक पे भी चढ़ गया, एक पे मैं अपना, चल घोड़े, चल घोड़े। आई बड़ी बड़ी लुगाई, मैं तो और का, दे जोत, दे जोत। तीन कब्रां में चढ़ गए, बाबा काले बाबे में देख कब्र है। हमें के पता बालकां नै। नहीं। फिर काले खान ने फिर या करे। बड़े बड़े अफसर थे नी, उन्हें मार दे देते, दो तीन ने। मैं अंदर दो बात दे फिर भेज दियो और भेज दूंगा। एक थानेदार आ गया, सिख था, उरे गया था। अच्छा। मेरा भाई नंबरदार कौन है? काले खान। ले बुला के। काले खान कोई था, तो जोर का वो उठे था। बोले जी, मैं नहीं ठा सकता। क्यों? जोर के वक्त उठेगा, नमाज पढ़ना आवेगा। ये चौकीदार ने भेजा हुआ, फिर आज तेरे को। फिर भाई उठ्या, खुंडा रखे थे, बड़ा लोग भी तगड़ा था। अच्छा, माशाल्लाह। ते मैंने देखा तो नहीं, पर सुनिया। सुनिया। जवान वर्गे लोग थे भाई। बस नमाज पढ़ आकर नहाया मैं, तो मैं नहा के नमाज पढ़ के आने लग, यार, वो थानेदार करे। अरे वो बहनचोद काले खां के गया भाई, वो उठदे ही नहीं। मेरे थे मेरा, दे खुंडा, दे खुंडा। थानेदार के? थानेदार के। सिपाहियां ने कहा, पकड़ो। ना जी, म्हारी नहीं जरूरत। सिपाही तो उठे गए थाने के। उन्हें तो पता था। पता था। हाँ। थानेदार का तो गूं काट दिया मार का। माफी मांगा, पैर का हाथ लाओ। हाँ, छोड़ दिया। थानेदार जाकर एसपी का मतलब। बाबे, ये उरा रखिया, मैं इसके गैल खेलूं। अच्छा। ए, मैं ले, काले खान ने इस तरह करे मेरे गैल। काले खान तो ऐसा बंदा नहीं। अच्छा, मैं बुलाऊंगा, कल ना आइए। बुलाया, नंबरदार साहब, ये थानेदार घणा ही मार दिया। क्या बात है? एक तो पहली बात या बिना तलाह दिया मेरे काम में बड़्या क्यों? इसकी इतनी जरूरत? और फिर क्या कहा, मैं काले खां के, मैं बनकर काले खां के जावा, जो मैंने गाली देवा, बहनचोद कुत्ता। बोला जी करो। वो बोला, भाई, इसका कुछ नहीं, तेरा गुनाह है। तेरा गुनाह है। तेरा गुनाह। अब फिर मैं नौकरी कर दो, ना करे। कर दो तो बदला तेरा कर दूंगा। नहीं, जब आज अपने घर। वहीं थे, मैं चलो। सही है।